પાંદેસરા પોલીસે પણ આજ રીતે રાજા રામડુબે સામે ફરિયાદ નોંધાઈ હતી ડોક્ટર જીપી મિશ્રા સામે તો વર્ષ બે હજાર બાવીસમાં દારૂની હેરાફેરીનો કેસ નોંધાયો હતો રિપોર્ટર નૈતિક રેશમવાળા અભિક્રમ ન્યૂઝ સુરત ગુજરાતમાં હમણાં ડૉક્ટરો જે રીતના ખોટું કરી રહ્યા છે એનો વર્ગો નમૂનો પાંડેસરામાં જનસેવા મલ્ટિપલ હોસ્પિટલ સામે આવી છે ને એમાં જે બે ડૉક્ટરો છે એ ડૉક્ટરો બોગસ હતા અને એ પહેલાં પણ કાયદાકીય પ્રક્રિયાઓથી ગુજરી ચૂકેલા છે સુરતમાં હમણાં પણ અઢાર જોરાશાબ ડૉક્ટરો પકડ્યા હતા તેમ છતાં આ ડૉક્ટરોની હિંમત તો જુઓ કે જે લોકોની ડિગ્રીમાં ક્યાંક ને ક્યાંક ફરજી હોય તેમ છતાં હોસ્પિટલો ખોલીને બેસતા હોય તો આ ગરીબ પ્રજાની શું સેવા કરવાના છે એ દર્દીઓ એમને ભગવાન સમજતા હોય પણ આ ડૉક્ટરો એમને આ જીવન સાથે ચેડા કરતા એવું લાગી રહ્યું છે ये सूरत सिटी में पांडेसरा एरिया में जन सेवा मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल का इनोग्रेशन था उसमें डॉक्टर्स का कुछ नाम दिया हुआ था नीचे पांच छह डॉक्टर्स का उसमें से एक जो डॉक्टर हैं बबलू राम आश्रय शुक्ला ये खुद को बी डॉक्टर बताते हैं इस बबलू पे गुजरात मेडिकल प्रैक्टिस एक्ट के तहत में पांडेसरा पुलिस स्टेशन में ही एफ हुई थी और ये फर्जी डॉक्टर है इसकी डिग्री जो है वो फर्जी थी और दूसरा एक पांडेसरा पुलिस स्टेशन में ही राजा राम केशव प्रसाद दुबे ये भी खुद को बी डॉक्टर बताता है इसके खिलाफ़ भी गुजरात मेडिकल प्रैक्टिस एक्ट के तहत में एफ दर्ज हुई थी तो इसमें से जो पांच डॉक्टर का नाम लिखा हुआ है उसमें से दो ये डॉक्टर हैं जो जिनकी डिग्री जो फेक थी दूसरे डॉक्टर जिनका नाम लिखा हुआ है गंगा प्रसाद बेकुंठ प्रसाद मिश्रा ये ख़ुद को बी बताता है इसके खिलाफ में नवसारी वास्ता पुलिस स्टेशन में सूरत रूरल के मऊआ पुलिस स्टेशन में और पांडेसरा पुलिस स्टेशन में प्रोहिबिशन के गुना दर्ज हैं तीन एफ इसके खिलाफ हैं इसकी डिग्री वेरीफाई होना अभी बाकी है और दो डॉक्टर के नाम और लिखे हुए थे सज्जन कुमार मीणा ये एम डी फिजिसियन है और प्रत्युष कुमार गोयल ये एम एस ऑर्थोपेडिक है तो अभी आरोग्य की टीम है वो मौके के ऊपर है और ये सारे डॉक्टर और ये पुलिस स्टेशन में इनकी डिग्री है वो वेरीफाई की जा रही है और अगर कुछ ऐसा आएगा कि फेक डिग्री ऐसा है तो गुना दाखिल करके आगे की कार्यवाही की जाएगी है